मु जाऊँ मो बाप घर को तुम सहित मु रही पारिबिनी तुम भाया पुओ सहित को झील भी रही पारिबेनी। अरे वाह এটা তো বড়িয়া কথা। যাও যাও চলি যাও, যদি কিছু টঙ্কা দরকার কুহ বস ভড়াটা भी दे दूची। নবো নিও নিও নিও। मु पळेले तमरो बढ़िया ना सांग मानु कान की राती रे पार्टी करिवो मजा मस्ती करिवो तमे कोन भाबुचो मु किछि बुझी पाउनी। যদি सब কিছু বুঝি পারছো তাহলে যাওছো কোন পাই? মতে তো টিকে শান্তি রে রহিয়া পাই দিও। মু তো চাহে তুমি পড়ে যাও, এ ঘরটা টিকে ফাঙ্কালে মଣିষটা টিকে শান্তি রে রহিবো। मु किंतु सप्ताहे चली जाउची मते अटके पे चेष्टा करबनी मो ए घर केबे बाधा देबिनी। मु केते बेले अटकिली तुमको। अरे जाओ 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 जाओ। ठीक अछि जाउची जत्तो सब नाटक। 1 2 3 मु जिंदे एटा मो घर मु एठी रहबी आ मते केई भी बाहर करि परिबेनी। जिबार अछि तो तमे पळाओ नहले सबुदिन भलिया तम मुंड पर तांडव करी मु कोडे जाउनी। যদি জিবার নথিলা এতে নাটক করিয়া কোন দরকার थिला। एगोटे सब झील मान गोटे नखरा छाड़ यूनिवर्सल